कि अरे जवनी जहर संभर के चला संभर के चला जवनिए जहर संभर के चला जवनिए जहर संभर के चला सत्येंद्र भैया के मौसी के लेकर छोटू यादव हमारा सत्येंद्र भैया के बड़ भाई बहुत बहुत रुपये से सम्मानित किन भैया के प्रणाम कैनी हो ये से कहे के बात मरले जवनिए जान भीतरे भीतरिया मरले जवनिए जान भीतरे भीतरिया चलबू उतान दगिया लागी के रही हो जा चलबू उतान दगिया लागी के रही रे जवनिए जहर संभर के चला सत्येंद्र भैया के मौसी के लेकर छोटू यादव जी बहुत बहुत ऐसे सम्मानित कहनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा। देखें कौन इंसान के धन के बढ़ल ठीक होके के चाहे। हाँ
मन के बढ़ल ठीक ना होला ना ना मन के बढ़ाइबा तो 3 गो चल जाई कौन कौन धन चल जाई 1 धर्म चल जाई 2 संग में वंश चल जाई 3 मन मन बतिया प्रमाण पढ़ के देख ला रावण 1 कुरुराज 2 मथुरा में कंस सत्येंद्र भैया आमदनी कम आ खर्च ज्यादा आमदनी कम आ खर्च ज्यादा उ लक्षण बिकाय के खून कम आ खीस ज्यादा उ लक्षण पिटाय के जन्नी ब्याजी धन के धधाई ओराइल पुताल धन के धधाई ओराइल पुताल मन बौराइल पिटाइल खुराइल छोटू भाई हो जवनिया जहर असमर के